आदमी जो चीज के बारे में नहीं जानता है उससे अज्ञान होता है, लेकिन उस चीज के बारे में जान जाता है। जैसे पंडित जी नए नए शादी कराने जाएंगे, डर लगेगा क्या बोलेंगे, झूठ सच क्या मिलाना है। और वही पंडित जी जब कुछ दिन कराते कराते शादी कराते कराते जब जान जाते हैं, 4 आना सच बोलेंगे, 12 बाबा गलती। बाबा लोग तो पुरानिया हो गए, वो लोग तो बहुत समझते होंगे। आदरणीय हमारे दीपक भैया हमारे के बहुत रुपए का पुरस्कार देनी, हार्दिक हार्दिक अभिनंदन बा। देखिए भगवान के भी भगत जौन बा फेरे में रख देवेला। एगो भगत पर भगवान खुश हो गई, कहले मांगो का चाहता हो, लेकिन सोच के मांगी है जितना तोरा के मिली नू ओकरा से ज्यादा तोरा गांव वाला के मिल गई। तो एगो फ्लैट मांगो तो गांव वाला के 2 गो हो जाए, एगो बेटा मांगो तो गांव वाला के 2 गो हो जाए, एगो ट्रक स्कॉर्पियो मांगो तो गांव वाला के 2 गो हो जाए। सोचत सोचत भागता कलश के हे देवता हमारा के दिहल चाहता नहीं, हमारा के दिहल चाहता नहीं, बस ज्यादा हमारा के कुछ मत दी। एगो हमार गोरवा तोड़ तू आ गांव भर के दोनों तोड़ तू, बस एगो हम विकलांग कह रहा गांव भर के दोनों माँ बन के चली तो केहू के केहू नहीं। दूसर ही बीमारी एगो हमनी के बा, हम भी मनुष्य रौरा सब भी मनुष्य, हम सब मानव हैं। एगो हमनी के जाति बा, मानव के जाति, आ दूसर ही झगड़ा के घर है, दूसर ही झगड़ा के घर है। हम व्यास जी के दूसरे लगे, हमारा के दूसरे लगो, लेकिन दूसर ही झगड़ा के घर हो। आ जले आदमी झगड़ा ना करेला ओकरा दिमाग के इम्तिहान ना लियाला, परीक्षा ना दियाला, ई ना बुझाला कि ओकरा में का बा। ये झगड़ा के कहल जाला तर्क। तर्क जौन बा ई सबसे महान बा, देवता देवी से आगे कर स्थान बा जेकर नाम तर्क है। लेकिन तर्क होके तो वितर्क होके तब ना, तर्क होके तो तर्कशील व्यक्ति सब देखले हो कब। हमनी के पंडित जी बानी, हम व्यास जी हैं, दुहले से भगवान पर ताके के बा मंत्र मार देनी राहु केतु बदल गई, मंत्र मार देनी राहु केतु बदल गई। आ वो राहु केतु के बारे में पता करे खातिर सरकार के हजारों करोड़ लाखों करोड़ रुपया चांद के पता करे में लग जाता। हमने देखो मंत्र मार देता नहीं, राहु केतु चल जाता है। समझ ली बाबा, बॉबे पर कहाते बा ये लोग को झगड़ा इनका से बताओ, आरी तोड़ दो जो तो जाओ झगड़ा लड़ाई की करे से बस जे लड़े ला उहे दुश्मन होला। तो ये सीढ़ी देख लो कहाँ पाओ करे रोक दी। बड़ी बढ़िया माहौल, बहुत सुंदर सुमिरन दोनों मंडली की ओर से समाप्त हुई। व्यास कलाकार समाज के आईना होले, दर्पण होले। गाय का व्यास में है अंतर रही बा, गायक लोग के मन में ऐसे गा दी, व्यास लोग के कुछ ना कुछ तुक के बात कहे के बा, अध्यात्म कहे के बा, जो हमारे जीवन के ऊपर आधारित होके और हमें रामचरितमानस के हमके व्यास है जा। ये लोग ना कहला कि 2 गो गाय का होता गायो, कहला 2 गो व्यास जी होता है, 2 गो लाभ। आई सबसे पहले गीत सुनाई आपके। आज अपना देश में कौन बीमारी बनी का बबुआ बदलवा लो करा के तो फेंक दिया ही। ऑपरेटर जी एक आदमी के भेजिए स्टेज पर, दोसर लगी ढीला बा स्लिप बा बढ़िया ही, ओकरा कितना देर बन झोरो ठीक बा बैठो। सावरिया
चारों धाम राम नाम के भजन कर। नहीं तो बुझा कि जीवन बेकार बा। चल के नहा लो अरे बिगड़ल बना ला। काशी प्रयागराज जहाँ त्रिवेणी के धर्म गंगोत्री जम्बोत्री और बद्री केदारनाथ चित्रकूट ऋषिकेश जहाँ हरिद्वार बा। लंगरा लरिका जहाँ द्वारिका बा। पूजा में लड़का बूढ़ जवानी बाबू सबके अधिकार बा। लेकिन आज अपना देश में क्या होता ढोकल बा कवना अरे बीमारी रे देश में। अरे ढोकल बा कवना बीमारी अरे ढूकल बकवना बीमारी रे देश में। ये देश में ढूकल बकवना बीमारी। ये देश में ढूकल बकवना बीमारी। राम नाती गरी है जे भोजपुरी के मुर्गी बा ढूकल बा कौन बीमारी देश में। कितना बेटा फिर से स्पीड बा तक के कितना रे बेटा ना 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 कितना रे बेटा बाप से ना बोलेला पी के शराब देला गाड़ी। अरे गाड़ी हो पी के शराब देला गाड़ी। कितना बेटा अरे बाप से न बोलेला। कितना बेटा बाप से न बोलेला पी के शराब देला गाड़ी। गाड़ी पी के शराब देला गाड़ी। अपन मैया बनली मुदैया। अपन मैया अरे बनली मुदैया। बबुआ बसे ससुरारी देश में। बबुआ बसे ससुरारी ये देश में ढूकल बा कौन बीमारी। देश में ढूकल बा कौन बीमारी।
अरे आज भाई ये बदू समान रोज रोज निकले कटारी कटारी बरछी और कटारी भाई के जान के अरे भाई बदुसीमा रोज रोज निकले कटारी कटारी हो रोज रोज निकले कटारी आप खेत बाड़ी बेच के कर्जा काढ़ी के खेत बाड़ी बेच के और कर्जा काढ़ी के लड़ेला केस फौदारी देश में लड़ेला केस फौदारी ये देश में अरे ढूकल बकन